गोबरधन धारी, सब अंग में लिख दे हरे कृष्ण हरे कृष्ण, और छतिया में लिख दे श्री कुंज बिहारी। अइसे किहिस नी, भगवान के आंख में आंसू भर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाह राधा, ते मोर प्रेम में अतका, हाँ, दीवानी हो गे ते, अपन शरीर ल छेदा बेधा करे बर, करिया करिया करे बर ट्रक, है नी? तैयार हो गे वो, अइसे कहिके भगवान के आंख में आंसू आ गे, लेकिन नहीं, वो तो गोधियारिन बने, आंसू टपक जाही, जान डारही। राधा कहिके आंसू लबलबा दिस ऊपर डहर ल देख के। आंसू टपटपा गे हे नी, हाँ, त झन गिरे कबे त ऊपर डहर ल देख दे, वो लब ले फेर खुसर जथे तरी डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये राधा ल कथे, "दे तोर हाथ ल," किहिस गा। हाँ, त वो तो खाय पिए नइ हे, 15 दिन ले शरीर शिथिल हो गे। अउ जे हाथ ल मांगत ते कोन हे? ये दुनिया के पावर हाउस हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साथ में हाथ ल जइसे धरिस हे, झन के करंट मारिस ओला गा राधा ला। अपन के घर वाला के हाथ ल नी जानही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साथ में हाथ ल धरिस नी, राधा पावर हो गे, चार्जिंग हो गे वो। ये सर के लागिस नी, कथे अब्बड़ हंसनी का कन्हैया, हमला 15 दिन ले रोवाय दई, अउ आज हम मईलोगन बन के आय। अइसे कहिके राधा चरण में गिर गे, उही करा भगवान बांसुरी धर के खड़े हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया, कन्हैया, हे सुंदर भगवान कन्हैया प्रकट होइस तब राधा प्रणाम करे लगे, "प्रभु, मोला अतका दिन ले तरसा दे।" कहे लगे, "राधा, तोर मन में अहंकार रिहिस वो, मैं अब्बड़ सुंदर हों, अउ ये दासी मन में मुहिल भगवान अब्बड़ प्रेम करथे कहि, तो अहंकारी रथे तेल मैं दर्शन नी देंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकर सेती मैं तोला त्याग दे रहेंव। अहंकार के पिकी टूट गे, 15 दिन में तोर आंसू के दरिया बहे गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जे जीव गर्व करथे, अभिमान करथे, तेकर कर नी रहंव मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधा मैया कहे लगे, "प्रभु, आज ले तोर चरण कमल में मोर रति रहा, अहंकार मत हो। 15 दिन ले तोला तरसाय हों राधा, त जा मोर आशीर्वाद हे, है नी? तोरे सन में मोर मंदिर में पूजा होही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आशीर्वाद देत हंव मैं। देख, तब तो राधा अउ कृष्ण कथा रुक्मणी माता सन में हे, कन्हो करा ओकर मंदिर। द्वारका में जाबे, द्वारकाधीश के मंदिर अलग अउ रुक्मणी माता के वहाँ 2 किलोमीटर में अलग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्वासा श्राप दे दिस गा। हाँ, द्वारकापुरी बसा रहय भगवान, हाँ, तिहिंचे एक झन साधु पहुंचिस, ओकर नाम दुर्वासा। अउ तीर में आइस तब कहे लग गे रुक्मणी माता ह, "अई साधु महात्मा आथे वो, त हमर द्वारका में नान लेतेन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला नान लेतेन, हाँ, दुर्वासा जी ल किहिस नी, त चल जाबोन किहिन दोनों झन रुक्मणी अउ कन्हैया रथ में बइठ के पहुंचिन दुर्वासा जी करा। दुर्वासा ल कथे, "प्रभु, हमरो द्वारका में कदम राख देतेव, आपके चरण के धुर्रा झर जतिस।" अइसे किहिस तब ले ठीक हे भई, अब तुमन लेगे ला आए त जहूं, लेकिन मोर शर्त हे। कइसे? का शर्त महाराज? एक घोड़ा मन ल ढिलाव किहिस, एक घोड़ा ल ढील देव, तुमन लेगे ला आए हो का? कथे हव। त एक डहर रुक्मणी फंदही, अउ एक डहर घोड़ा के जगह म ते फंदाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रथ ल तुही मन तीरत लेगहू, तब तो मैं द्वारका जहूं, नित नी जांव। अउ लेगे बर तो आ रहे भगवान। रुक्मणी कथे, "अई, हम तीरे ल सकबो वो?" कथे, "कहीं नी होय, चल, मैं तीरहूं, ते सहारा म रबे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक डहर रथ में भगवान कन्हैया फंदा गे, अउ एक डहर रथ में रुक्मणी माता। नानमुन बात हे। अभी उसने गाड़ी बइला म चल, पति पत्नी तीर कबे त तीरबे, ए रहन दे दई, ए डढ़ियारा ल। हमन का वहा बइला भइंसा बनबो या तीर के लेगबोन। देख, लेकिन साधु कतका महत्व हे। भगवान कन्हैया एक डहर घोड़ा के जगह म अपन फंदइस, एक डहर रुक्मणी माता, अउ तीरत हे गा रथ ला। दुर्वासा बइठे, ये दे। माता जी ए गा सुकुमारी, जइसे द्वारका तीर में पहुंचिस हे, त प्यास लग गे, मुंह सुखाय लग गे ओकर। तीरत हे त प्यास लगिस नी, दुर्वासा, हाँ, बइठे रथ में, हाँ, रुक्मणी माता कन्हैया ल देखिस, कन्हैया कथे, "कइसे हो गे?" "मुंह सुखात हे महाराज, मोला प्यास लागत हे। अब एला रोक के मैं पानी पिए नी सकंव, कइसे करंव?" त भगवान कथे, "ले फिकर मत कर," किहिस, अउ रेंगते रेंगात अपन गोड़ के अंगठा में से द्वारकापुरी के जमीन ल खोदर दिस गा। अउ जइसे अंगठा ल खोदरिस नी, गंगा प्रगट हो गे उहां। तग, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे लहरा ले ले सहारा। गहू का? ये गंगा कहाँ ले प्रगट हो हे? भगवान के चरण कमल से। त गा, जिन चरणन से निकली गंगा। जिन चरणन। भगवताचार्य महाराज, हे नी, मैं काली बताएंव का? हमन लेबो त हमन ला दे ल लागथे कहिके। हाँ, समझ आइस नी? हाँ, दुनिया मन लेथे, लेकिन वहू मन ला दान देना पड़ही भाई। ये दे, त महाराज जी भी भगवान ला दान अर्पण करत हे, हमर भगवताचार्य महाराज जी। अब दू दिन ले देखत रहिन ददा, लेकिन देवता के दर्शन आजे होइस हे। काबर? आजे खीर पूरी भोग लगही। तब भगवान जानत रथे आज, हे नी, आजे दर्शन होय। हाँ, महात्मा मन सब पहुंचे हे। हाँ, विराजमान करव महाराज जी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा भगवान के, हाँ, जो संत ले संत मिला देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत दरस को जाइए तज माया अभिमान, ज्यों ज्यों पग आगे बढ़े कोटिन यज्ञ समान। अइसने कथा प्रवचन होथे ना, तेमे ते एक कदम बढ़ाबे, हाँ, तो कोटि यज्ञ पुण्य मिलथे कथे। नानमुन बात हे। एकरे सेती सज्जन वृंद मन, अउ नी त अउ नी त एक दिन, 1 घंटा बर आही फेर आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हाँ, कते कर आ रही कथा में? या। हाँ, मतलब ध्यान हे, मैं उसने पूछता हूँ, महू भुला गे रहेंव, भुलाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जिन चरणन से गंगा जी निकली, जिन चरणन से गंगा जी निकली। सुंदर। हाँ, गंगा जी कहाँ निकले हे? हे नी, भगवान नारायण के ओकर चरण से। अउ अंगठा ल खोधर दिस नी, त जमीन से गंगा प्रगट होगे ददा। रथ चलतेच हे, अउ मुँह म गंगा हा रुक्मणी के आतेच हे। एला देख डारिस दुर्वासा, कथे, "अरे, स्वार्थ म मरते हो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत महात्मा का आदर करत हो तो थोड़ा देर प्यास ला नहीं सह सको, चलते हुए स्वार्थ म मरत हो, पानी पियत हो। जा, मेरा श्राप है, ये द्वारकापुरी में आज ले पिए के पानी नहीं मिले कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान असल ला श्राप दे दिस ददा, नानमुन बात। दुर्वासा पिए के पानी च नहीं मिले द्वारकापुरी में। हैं? एक संत के स्वागत करत हो अउ स्वार्थ म मरत हो पानी पिए बर। जाओ, आज ले पिए के लिए जल नहीं मिले द्वारकापुरी में। ये त आज ले उहाँ दूसरा जगह ले पानी आथे, टैंकर, टैंकर, उही ल पीथे। द्वारकापुरी में पिए के पानी नहीं हो तो खारा हे समुद्र के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पानी पिए नहीं सकत। अउ रुक्मणी मंदिर में जाबे ना, त उहाँ नरियर सुपारी नहीं चढ़ाए, पानी के दान करथे उहाँ, पानी के। हमन गे रहेन नी, हाँ, त 11 हड़िया पानी के 500, एक टंकी पानी के, हाँ, 2000, दू टंकी के 4000, अइसने हमन एक टंकी के पानी के दान करेन, हे नी? अउ उहाँ आज भी जो पत्री लिखे हे ना रुक्मणी माता ह, कन्हैया बर, वो मोला लेग जा नी, डेमोक्रान पी के मर जाहूँ कहिके। आजकल उसने लिखथे, अब समझ जाव तुमन। भगवान ला आराधना कर रहिस, प्रभु, मैं ह तुही ल मन मंदिर से पति माने हों, अब मोला तोर शरण में राख ले, इहाँ लेग जा मोला। त रुक्मणी लानिस ना, वो चिट्ठी आज भी मिलथे हूँ। जाबे त पुजारी मन से मिल, अउ चिट्ठी हमर राखे हन ओला। का का लिखे रहिस तेला। अब भागवत कथा होथे त ओमे बोले लागथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आज भी उहाँ पानी के दान करथे दुर्वासा जी, अउ कहे लगे, आज ले तुमन अलग-अलग रहू, एके जगह झन रहू। त द्वारका में द्वारकाधीश अलग हे अउ रुक्मणी माता के मंदिर वह 2 किलोमीटर आगे जाबे तब मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो संत मन ह एक तो काकरो कोनो ल बोले नहीं, अब बोल दिस नहीं ते काट के भगवान नहीं काटे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो साधु संत के सम्मान कराव, संत के चरण में ही, हाँ, हे नी, उद्धार हे ददा। साधु चरण ला भगवान राम हा अपन हृदय में धारण करे। हाँ, जब भगवान राम जन्म लिस नी, त साधु के ओकर चरण ह ओकर, हाँ, छाती में चिन्हा हे। तब संत मन पूछिन एक दिन गा, महाराज, हमन तो सब तो तोर पूजा करथन, अउ ते काकर पूजा करथस? अइसे कही तब कहे लगे, अरे मैं हा मोर भगत मन के पूजा करथंव, मोर पूजा ओ मन करथे, त सच्चा भगत हे तेकरे पूजा मैं करथंव। संत के हृदय में मोर हमेशा निवास रथे, अउ मोर हृदय में वो संत के निवास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव भगवान के, तब दुनिया ओला पूजथे ददा। ये कृष्ण भगवान प्रकट होइस, राधा ल कहे लगे, राधा, आज ले तोर अउ मोर मंदिर में पूजा होही। उही दिन ले राधा कृष्ण के मंदिर, नहीं तो ओकर अब्बड़ कन पटरानी हे गा, काकरो सन भी ओकर मंदिर में पूजा हो जातिस। 16,108 पटरानी, एको कनी हे। भगवान कन्हैया के। अब एकक झन नारी के 10-10 झन, हाँ, लइका, एकक झन बेटी अउ 10-10 झन बेटा, एको कनी अलवा जलवा छट्ठी करे मर जातिस। निहल चार झन ले पांच झन होथे, छट्ठी नहीं करे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एके संघरा करबो, बर्थडे में आन दे अउ एक झन टूरा ला। या एक झन के बर्थडे, एक झन के छट्ठी, उसने संघेरते अउ भगवान कन्हैया के 16,108 पटरानी, अउ एकक झन रानी के 10-10 झन, हाँ, बेटा अउ, अइनी एकक झन बेटी, एको कनी लोग लइका आएगा। 56 करोड़ यदुवंशी। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दुर्वासा पहुंच गे कहाँ? द्वारकापुरी में। त जो भी कहाथे तेल पूरा करबे रुक्मणी, निते ये बड़ा क्रोधी ऋषि हे, हमला श्राप दे दिस, देख ना पानी नहीं मिलिस। अब टंकी में पानी लानना पड़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दुर्वासा सोचे गा, हाँ, आज बरा खाते हों कहिके रुक्मणी माता उद्दे बरा बना डारे। लीजिए महाराज, अरे मैं सोचे रहेंव वो बना डारथे, उही तो लक्ष्मी हे, अब सोचबे तेल नहीं जानही का वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा दिन, आज मैं खीर खाहूं किहिस भगवान, ए दुर्वासा, आज मोला खीर मिल जातिस ते किहिस, वो तो खीर बन गे दादा, अमृत के समान खीर। अमरी समा खीर बनावे, अमरी समा खीर बनावे, अमरी समा खीर बनावे, अमृत के समान खीर बने लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, खीर ल लान के दे दिस दुर्वासा ल, अउ जइसे दुर्वासा ल दिस नहीं, हाँ, दुर्वासा प्रसन्न हो गे, माता जी, मैं जो मन में सोचथों तेला बना देथो। अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षाम देहि च पार्वती। उही त अन्नपूर्णा माता ए। जइसे खीर ल दिसे नी, त कृष्ण भगवान बइठ गे डहर रुक्मणी, अउ सबो, हाँ, रानी मन, ओकर लइका मन सब देखत हे गा। हाँ, ये जब ले आहे दई ये साधु हा, तब ले भगवान एकरे सेवा में लगे रथे, हमन ला सेवा करे का अवसर नहीं देथे, अइसे कहाथे ओमन। ओकर लइका मन घलो खड़े रहंय सब झन गा। ओतकी जुवार एके घांव खाय रिहिसे दुर्वासा खीर ला, एके घांव जइसे खाइसे, भगवान कन्हैया कहि पारिस गा, प्रभु, हमरो मन बर प्रसाद ला छोड़ देते हो। ओतकी सो अवसर मिल गे दुर्वासा ला। एक घांव खाइसे खीर ला, अउ कन्हैया कथे, प्रसाद ला हमरो बर छोड़हू महाराज। घुसिया गे दुर्वासा, अरे, तुमको दरिद्री है, तो क्यों दिए हो इस प्रसाद को? है नी? ये ले किहिस अउ धरिस ओ खीर ला, अउ भगवान के ओकर मुड़ी म उलद दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया के ओकर सर में उलद दिस, कोन? दुर्वासा। ले तिही खा डार कहि। एक घांव खाए हंव, मांगे लागे, सब ल तिही खा डार कहिके ओ खीर ल उलद दिस, लेकिन भगवान कहीं नहीं किहिस गा, ओ खीर ह गदगद ले बोहा गे शरीर भर। ओकर बेटा रहय श्याम कुमार, जामवंती के ओकर बेटा, ओ घुसिया गे, ये डोकरा ह सरी जूठा खीर ल हमर ददा के में उलद दिस रे। कइसे? दुनिया एकर चरण धो के पीथे, अब ये डढ़ियारा आहे ते ह जूठा ल उलद दिस, अइसे कहि क्रोध होत रहय। भगवान कन्हैया कथे, हाँ, हाँ, चुपे रह बेटा, ये बड़ भारी साधु हे। उलदन दे, कहीं करन दे, कुछ नहीं बोलना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया हाथ जोड़ लिस, हाथ जोड़ के निवेदन करिस, प्रभु, है नी, मैं थोड़ा सा प्रसाद मांगे रहेंव, लेकिन आप तो अतका दयालु हो, ते सबो खीर ल मोर ऊपर समर्पण कर देव। अइसे किहिस नी, दुर्वासा कथे, एकर ऊपर खीर ल उलद देंव जूठा ला, तभो ले क्रोध नहीं होथे मोर बर। दुर्वासा खुश हो गे, कन्हैया, है नी, तभे तोल परमात्मा के रूप कथे जी, जूठा खीर ल उलद देंव तोर ऊपर, तभो ले ते क्रोध नहीं होय। त जा, मोर आशीर्वाद हे, ये तोर शरीर ह वज्र के हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पूरा शरीर भगवान के वज्र के हो गे। काबर? वो साधु प्रसाद ल चुपरे रिहिस तेकर सेती। एके जगह बांचिस का? पांव तरी, पांव तरी। ई कांचा रिहिसे। काबर? प्रसाद ल पांव तरी म थोरे चुपरबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया ल आशीर्वाद दिस नी, ओकर रानी मन कथे, "आओ, आओ, ये सब खीर ल चुपरो सब डहर।" सब डहर चुपर दिन शरीर, कन्हैया के शरीर वज्र के हो गे ददा, पांव तरी भर बांच गे, काबर उही कांचा रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आशीर्वाद दिस दुर्वासा, चलते चलिस, लेकिन ओकर बेटा मन के मन में प्रतिशोध हो गे। हमर पिताजी के ओकर, है नी, शरीर में जूठा खीर ल उलद दिस रे, ये साधु ल निकलन दे रे हमर गांव ले, हम बताएंगे कहाथे। अब जवानी अवस्था हे, लइका मन का समझे। श्याम, हाँ, कुमार, जामवंती के ओकर बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब प्रभात क्षेत्र के मेला चल दिस। प्रभास क्षेत्र काला कथे? जिहां सोमनाथ मंदिर हे। हाँ, भगवान के ज्योतिर्लिंग सोमनाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सौराष्ट्र, उही ह प्रभास क्षेत्र हे, उहां मेला लगे रहा, उही मेला में दुर्वासा जी चल दे हे गा। त यहू मन प्रभास क्षेत्र के मेला जाबो कहिके कन्हैया के ओकर बेटा मन पांच झन, 10 झन तैयार हो गे। चलो जाएंगे रे, वो साधु ऊंचे गे, ओकर मजा बताएंगे कहे। हमर बाबू के मुड़ी म जूठा खीर ला उलदिस रे, वो साधु कइसे तेला देखेंगे कहिके, ए जवानी जोश तो भगवान ल पांव परिन अउ निकल गे ददा रथ में। कहां जात हे? प्रभास क्षेत्र के मेला। तहू जाबे। दुर्वासा जी एक जगह बइठे, संत मन के टेंट लगे हे तिहां, अउ सुंदर माला जाप करत रहे दुर्वासा ह, शिव जी के अंश हे। आयो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, माला जाप करत अइसने। हमरो गुरु जी देहे बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, एती ल देख। झन गोठियाए, अउ तोर फ्रेंड सन बाद में गोठियाबे। अब कइसे करबे, लइका मन के दोस्ती तो ऐसे करेंगे यहाँ से, ऐसे। उनकर मन के चलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की।